इतना भाड़ुए रानी दे रात हो, केहू भी बोली त मार देब गोली, देख ले हब अवकात हो। बुझलू का बुझाइलो? हमरा से मिले में काहे के इतना भाड़ुए रानी दे रात हो, केहू भी बोली त मार देब गोली, देख ले हब अवकात हो। कहिया ले रानी हमनी के मामला सेट होई हो, तो आई हो राजू भर जी के टावर पर वही जा भेंट होई हो, तो आई हो राजू भर जी के टावर पर वही जा भेंट होई हो। किनले बानी सोने के सिकड़िया, लाल पियर हरियर कंगना हथवा के चूड़िया। और एक बार हमरो के सेवा दे दाना। सुना तोहरा ला किनले बानी सोने के सिकड़िया, लाल पियर हरियर कंगना हथवा के चूड़िया। तोहरा चक्कर में बीतल कोई गोडेट होई हो, तो आई हो राजू भर जी के टावर पहुँच जा भेंट होई हो, तो आई हो राजू भर जी के टावर पहुँच जा भेंट होई हो। छिपे अइह जब हो जाई अनहरिया, तोहरा ला बना के राखब रोहू के मछरिया। और एक बार आ जइतू ना। सुना चोरी छिपे अइह जब हो जाई अनहरिया, तोहरा ला बना के राखब रोहू के मछरिया। चल जइह भोरे में तहरा न तनिको लेट होई हो, तो अइह राजू भर जी के टावर पहुँच जा भेंट होई हो, तो अइह राजू भर जी के टावर पहुँच जा भेंट होई हो।